करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल ऊपर बातो पल करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल कवनो कहे होने कवनो कहे हे ने बा कवनो कहे होने कवनो कहे हे ने बा तो लोकेशन चालू कहर एकर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कहर एकर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कहर एकर ढोरी के नेबा मालविया टंची तबिया बोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई मालविया टंची तबिया बोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई लागताटे महालई पियो रछेने बा लागताटे माल पियो रछेने बा तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ढोरी के नेबा साध सनिसाना लहंगा में बाटे एकरा गजबे खजाना अवधि से राइटर थारू साध निशाना अनुराग मिसाइल बाटे गजबे खजाना रसदार चीज देख आइल एने बा रसदार चीज देख आइल एने बा तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ढोरी के नेबा RCM म्यूजिक न्यू ऐप।